काबर फोन नहीं किया आप लोग? नहीं, फिर पता चला, क्या पता, फेंक कर लेते हों तो गुंडा मारी थी। हेलो। भाई, मार दे, अलग बात है। जी, जी। भाई, आप हेलो, हेलो। बहुत सारे लोग देखेंगे इसके बाद। सिर्फ और सिर्फ ए रोनहा टुरा ल उतारे यहाँ से। कमेंट करो। मजाक करत हूँ। आधा वो ह। बस एकर मन के, हमर मन के। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, आज हरे 2 दिसंबर अउ हमन पहुंच गए हन भाठागांव चौक म, जो कि आज हमर बड़े भाई अमलेश नागेश के फिल्म आथे, तेकर आज लगे हे मीटअप। त हमन आ गए हन, अब मीटअप म हमन शामिल होथन। गिरजा वाटिका हरे संगवारी हो, देख सकत ह, ये हरे गिरजा वाटिका, ग्राउंड म लगे हे मस्त। एमे लगे हे पोस्टर, जो कि 8 दिसंबर के त हमन पहुंच गए संगवारी हो मीटअप म। त देख सकत ह, ये हरे एंट्री। ये मतलब हमन अंदर जाबो, अंदर जाए के रास्ता हरे संगवारी हो, अउ आगे देखत ह ग्राउंड हरे, अउ आगे में घलो पोस्टर लगाए हवे, अउ अब्बड़ झन, सब झन आगे, सब क्रिएटर मन घलो आए हे। त पूरा लास्ट देखिए, वीडियो में फुल मजा आही, काबर कि सब पूरा क्रिएटर मन आए हे, पूरा वीडियो बनाथे तेमन, व्लॉग बनाथे तेमन, पूरा इन्फ्लुएंसर मन आए हवे। देख सकत पूरा भारी भीड़ लगे हे, अमलेश भैया आ चुके हे। 8 तारीख के सबो झन सारा सारा नेवता हवे संगवारी हो, आपके नजदीकी सिनेमा घर में जाओ और मैं आपको वहाँ देखे बर भी आऊँ आपके साथ में। तो इंतजार वो दिन के 8 दिसंबर के। जय जोहार, जय जोहार। Thank you so much. हाँ, चैनल का नाम क्या है सर? गोपेश देश लहरी। गोपेश देश लहरी। तो संगवारी, स्वागत है गोपेश देश लहरी यूट्यूब चैनल में। और बहुत सुघर सुघर हम वीडियो बनाते हैं, इंटरव्यू, और हम छत्तीसगढ़ी बोली भाखा बढ़ाए के ही काम करते हैं। संगवारी, हम चाहते हैं जब भी भैया के वीडियो आते तो चैनल सब्सक्राइब नहीं कर रहे हो तो कैसे बनही? तो चैनल सब्सक्राइब कर दो, बेल नोटिफिकेशन दबा दो, ताकि हर वीडियो आए टप टप तो आप मन जो चाहिए। तो और वीडियो तो पसंद आते हैं। और सबसे पहली बात तो बहुत बहुत धन्यवाद, मैं अतना कन धन्यवाद कि आप मन यहाँ के एकदम चार चांद लगा देते कर बर। और आप सबो झन तो जानते हो कि 8 दिसंबर के हमर फिल्म आथे हेमा शुक्ला जी आगे। ओकर से हमन ऐसे आपो सन आशीर्वाद पाए बर यहाँ सकला रहे हैं। अब यहाँ तीन चार झन नाचत हन तो मोला बिल्कुल मजा नहीं आथे। मैं वहाँ नीचे में सबके साथ में नाचूँ ना तो ये वाकई में चार चांद लगही। कैसे भांचा? आओ, छोटा चुन्ना हो गया, चलो जल्दी करो। एक बार एक गाना ही होन दे। एक बार वही में होन दे। नहीं, नहीं सर। नहीं सर। वो हीरोइन तक आके ना, हीरोइन के आगे नाम तो चलो, एक गाना, एक गाना। मौका बता दो। आओ, आओ, हीरोइन तक आएंगे। यही सब बोलने आए थे मेरे बारे में। गुटखा पास मारो। सही भाई, आज रात से ही खा के आया हूँ। नहीं, आदमी मत बताइए, मेरे घर पे नहीं। हाँ, मैं जानता हूँ, आदमी शकल तो फुल भंडारा है। सीजी नरेश भैया से निवेदन है। जी सर। सिर्फ खाने पीने वाले चीजों पे ध्यान। बहुत सारा सॉन्ग दे हवय और आप मन ला एक चीज और बतावत हूँ, अमलेश नागेश और बोलो, आओ। प्रभात तारे। जय जोहार। तो संगवारी हो, हमन जब फिल्म देखथन, तो ऊपरे ऊपर ला देखथन, जब हमन ला तैयार करके वो फिल्म ला दिखाथे, लेकिन ओकर पीछे का का घटना घटे रहिथे, वो अभी आनंद भैया आप मन ला बताइस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, हीरोइन घलो पहुंच गे हे गुइयां फिल्म के। अब देख सकत ह, जम्मो क्रिएटर मन आए हे मेर, भारी भीड़ लगे संगवारी हो, सब क्रिएटर मन आए हे। बीच में हवा ओमी भाई के साथ में सुग्घर सुग्घर वीडियो बना। त कैसे लगिस? बोले लगिस। बोला ना, कैसे नहीं बोलता? मजा नहीं आता। कैसे लगिस? बढ़िया लगिस। कैसे लगिस? लगथे अभी पूड़ी अउ सब्जी के इंतजार हे। सही बात है भैया। त त संगवारी हो, हमर बीच पहुंच गए नीलेश भैया, अउ ये हरे भैया हमर नितेश अउ हमर सोनी भौजी, देख सकत हवा, वो मन घलो पहुंचे हवे। अउ ये हरे भैया नीलेश, जम्मो क्रिएटर मन घलो आए हे। नहीं बोलिस तेकर ऊपर केस। ऐसे बोलना, वो वाला नहीं मिलही कहिथे शाम के जुगाड़। सही बात है, शाम के जुगाड़ नहीं मिलही भैया, सात आधा जुगाड़ होही मोर करा हूँ, दरबार में। आओ। आई, का के दीदी, गाड़ी देता हूँ। तो गुइया पिक्चर के क्रेज कैसे लगत हे? बहुत बढ़िया। तो गुइया पिक्चर ला देखे बर सब झन ला जाना हे।